जब कोनो भागवत होथे, महाराज मन आन आन प्रदेश ले आथे, हमन ला ठग के चल देथे। एक लोटा जल हर समस्या के हल किथे। बढ़िया बात हे, एक लोटा जल महादेव में चढ़ाना चाहिए, लेकिन हर समस्या के हल नहीं हो सके। ओकर बर अपन लइका ल पढ़ाए ल पड़ही, अगर तोर समस्या ल दूर करना हे। भाई, भूख लगे त भात ला रांधे ल पड़ही नहीं। राम भगवान हा जब सीता माता ले बर लंका कूच करिस, त रामेश्वरम में शिवलिंग के स्थापना करिस। वहू शिवलिंग में एक लोटा जल चढ़ाइस, लेकिन का वो एक लोटा जल से समस्या के हल होइस? नहीं होइस। ओकर बाद वो हा समुद्र में पार बांध के श्रीलंका गिस अउ लंका में जाके सीता माता ला रावण के साथ युद्ध करके सीता माता ला लेके लानिस। तो आप ला कर्म करे ल पड़ही। हमन सोचथन वोट तो दे देन सरकार ला, अउ वोट दे के बाद कोंदा हो जाथन। अभी हमर मन के घर के बिजली बिल, काकर काकर घर के बिजली बिल बढ़े हे, बताओ तो थोड़ा हाथ उठा। सबके घर के बढ़े नहीं, लेकिन कोनो बोलैया हे? हमन भारतीय जनता पार्टी के यहाँ विधायक बनाएन, सांसद बनाएन, बनाएन ना। अब जब हमर घर के बिजली बिल बढ़े, तो वो मन ला बोलना चाहिए कि नहीं बोलना चाहिए? वो विधायक ला जाके बोलना चाहिए, मुख्यमंत्री जी, कैसे बिजली बिल बढ़ गे? सांसद जी जाके बोलना चाहिए, मुख्यमंत्री जी, कैसे बिल बढ़ा दे? मैं ये क्षेत्र के सांसद आंव अउ मोर क्षेत्र के बिजली बिल काबर बढ़िस? विधायक ला बोलना।